ગુજરાત મહારાષ્ટ્ર અને મધ્યપ્રદેશથી દેવમોગરા ખાતે આદિવાસી કુલદેવી યાહ મોગી માતાજીના દર્શન કરવા આવતા શ્રદ્ધાળુઓ અને વાહનચાલકોને નર્મદા પોલીસ દ્વારા કથિત હેરાનતી કરવામાં આવે છે તિલકવાડા તાલુકાના દેવલીયા ગોધામ ચેકપોસ્ટ પર રાતના સમયે ચેકપોસ્ટની લાઇટ બંધ કરીને છોટાઉદેપુર તરફથી આવતા વાહનોને વાહન ચેકિંગના બહાને કથિત વસૂલી અને નર્મદા જિલ્લામાં ખલ્યામ કથિત ઇંગ્લિશ દારૂ બુટલેગર સામે गरुड़ेश्वर रेलवे फाटक पास वाहन चेकिंग ना बहाने लोको पासे पुलिस दंड वसूल करती होवाना हो धारा चैतर वसावाए आक्षेपो वेपो कर इंद्रमा गिहर डेम रुपयानी माटी रॉयल्टी वगर काटता भू माफिया भूमाफिया कड़क कार्यवाही करवानी मांगनी साथे नर्मदा जिला पॉलिस अधीक्षक कचेरी खाते डेडियापाड़ा मत विस्तार धारासभ्य चैतर वसावा द्वारा नर्मदा जिला पोलिस अधीक्षक साथे मुलाकात करी हती आवेदन पत्र पाठवीने नर्मदा जिला पुलिस तरफ थी नर्मदा जिलाના લોકોએ થતી કથી ઠેરનગતી બંધ કરવા અને ખુલ્લામાં વેચાતો કથીત વિદેશી दारू બંધ કરવાની માંગણી કરી હતી આવનાર દિવસોમાં જે नर्मदा જિલ્લાની પોલીસ દ્વારા नर्मदा જિલ્લાના લોકોએ હેરાનતી કરવાનું બંધ નહીં કરે અને બુટલેગરો સામે કડક કાર્યવાહી નહીં કરવામાં તો नर्मदा જિલ્લા પોલીસ કચેરી સામે ઉગ્ર આંદોલન કરવાની ચીમકી ઉચ્ચારી હતી યાકુબ પટેલ ભરુજ नमस्कार मैं प्रशांत सुंबे एस पी नर्मदा नर्मदा जिला के डेडियापड़ा मतदार संघ के धारासभ्य श्री चेतन भाई वसावा इनके द्वारा आज मेरी ऑफिस में कुछ रजुआतें की गई जिसमें खास करके जो पहली रजुआत थी वो ये थी कि जो ट्रैफिक एन्फोर्समेंट इसके रिलेटेड था तो चर्चा में ऐसा हमने बताया है कि नर्मदा जिला में जो फैटल एक्सीडेंट हो रहे और जो खास करके डेढ़ियापड़ा सागबारा विस्तार में होते हैं उसको देखते हुए और टू व्हीलर के फैटल एक्सीडेंट को देखते हुए हेलमेट कंपलसरी पहना जाए इस तरीके की जो ड्राइव पूरे गुजरात राज्य में चल रही है उसका अमलीकरण वहाँ पर हो रहा है और आने वाले समय में आ, हम इसी तरीके से कि ये फैटल के एक्सीडेंट कम है इस तरीके से ये ड्राइव को मॉनिटर करेंगे इसमें ये भी किया जाएगा कि अलग अलग जगह पे इन्फोर्समेंट हो ताकि लोगों को परेशान ना हो और इन्फोर्समेंट करते समय पुलिस की तरफ से हमें जो गुजरात गवर्नमेंट ने और पुलिस ने बॉडी ऑन कैमरा दिए गए हैं उन बॉडी ऑन कैमरा का भी यूज़ होगा ये रजुवात की गई इसके अलावा भी जो बाकी कुछ रजुवातें उनकी थी जो पुलिस लगत की है और कुछ पुलिस के अलावा बाकी डिपार्टमेंट की है तो वो रजुवातें उनके पास से ली गई है और आने वाले समय में उसके ऊपर कार्रवाई की जाएगी तो भी किया है घरों पकड़ते हैं आ, जब मेरे सामने रजवाते हुई उस समय पर इस तरीके के आक्षेप नहीं हुए प्लत हमने उनको बता दिया है कि अगर उनके पास भी कोई इन्फॉर्मेशन हो तो हमको दे नर्मदा जिला में पिछले तीन साल में हर साल ट्वेंटी परसेंट प्रोविविशन के केसेस का इंक्रीज है और जो लेकर भी पकड़ी गई है वो भी ज़्यादा है हर दारू के रिलेटेड जो प्रवृत्ति है उसको रोकने के लिए पुलिस की तरफ से पूरा प्रयास किया जा रहा है और मेरी आप के माध्यम से सबको ये विनती भी है अगर आपके पास भी कोई इन्फॉर्मेशन है तो आप हमें दीजिए उसके ऊपर कार्रवाई होगी सर उसी में जो गाड़ियाँ उसका भी कुछ एविडेंस तो उन्होंने तो दिया, दिया। आ, यही मैंने बताया कि उमरवाज उसी गाँव में जो तालाब में से मिट्टी निकालने के विषय है वो ज़्यादातर माइनिंग डिपार्टमेंट रिलेटेड है उन्होंने कुछ उसमें रजुआते हमारे पास की हुई है तो उसके हिसाब से जो पुलिस लगत के मुद्दे हैं वो हम चेक कर लेंगे और जो पुलिस के अलावा बाकी डिपार्टमेंट के हैं तो वो उस डिपार्टमेंट के साथ संकलन करके अगर वे इलीगल है तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी सर उन्होंने जो एक्सेप्ट किया वाकई में वो सच कि कुछ बातें ही हैं ये जो फैक्ट्स है इसको देखने का नजरिया है कि हेलमेट के वापर न होने के कारण केसेस वहाँ पर हमने जरूर बढ़ाए हैं लेकिन वो केसेस मतलब जो इन्फोर्समेंट है वो इसलिए बढ़ाई हुई है क्योंकि पिछले दो साल में हमने देखा है कि सागबार और डेढ़ेपाड़ा का विस्तार जो कि एक जंगल का और घाट का भी विस्तार आता है और टू का प्रमाण ज़्यादा है तो टू व्हीलर के फेटल एक्सीडेंट बहुत ज़्यादा हो रहे हैं तो इसके वजह से हम उसके ऊपर वो एन्फोर्समेंट ज़्यादा कर रहे हैं ताकि फेटल एक्सीडेंट की संख्या कम हो और बॉर्डर जिला होने के कारण कई बार जो गाड़ी चलाने वाले होते हैं वो दारू पीकर भी गाड़ी चलाते हैं तो उनके ऊपर ही मोटर व्हीकल एक्ट वन के अंदर हम कार्रवाई करते हैं क्योंकि वो खुद की तथा बाकी दूसरे लोगों की भी जान खतरे में डालते हैं अक्सर खास बताया कि को ज्यादा परेशान करते हैं आ, नहीं, हैं। आ, हम जो बेकायदेशीर काम करते हैं उन्हीं को परेशान करते हैं और मैं वो उसको परेशानी भी नहीं बोलूँगा। वो हमारे है, वो हमारा काम है जिससे हमें करना पड़ेगा क्योंकि अगर कोई दारू पीकर गाड़ी चलाता है महाराष्ट्र से आता है मध्य प्रदेश से आता है दारू पीकर गाड़ी चलाते हैं वो खुद की भी जान खतरे में डालता है और रास्ते के ऊपर बाकी जो दर्शनार्थी है आम जनता है उसकी भी जान खतरे में डालता है तो मेरे आपके माध्यम से सबको तो विनती भी है कि इस प्रवृत्ति से बचिए हेलमेट पहगवेल्ट पहिए ताकि आप रोड के ऊपर सुरक्षित रहें और लोगों को भी सुरक्षित रखिए ओके ओके, ओके। એને તમે હાજે રોકીને દંડ કરો એ કઈ રીતના ચાલશે પોલીસ સવારે મોરચો સંભાળે સાંજે પાંચ વાગે આવીને મોરચો સંભાળે અને નર્મદા જિલ્લામાં વીસથી પચીસ જગ્યાએ ચેક પોસ્ટો રૂલરમાં બનાવવામાં આવી છે ત્યારે અમે પોલીસ અધિક્ષકને ધ્યાન દોર્યું છે કે નર્મદાની જનતા ત્રાહીમામ પોકારી ઉઠી છે લોકો પર એક બાજુ રોજગાર નથી ને મોંઘવાડ એટલી બધી છે અને તમે કરોડોમાં દંડ ઉઘરાવો એની સામેનો અમારો વિરોધ છે ત્યારે જો પોલીસ નર્મદા પોલીસ આવનારા દિવસોમાં જે ગેરકાયદેસર રીતે ગેરકાયદેસર ચેકપોસ્ટો ઉભા કરીને દંડો ઉઘરાવે છે એમાં ખેડૂત મજદૂર અભ્યાસ કરતા વિદ્યાર્થીઓ અને જે કંઈ નહીં છુટકારો આપે તો અમે ચોક્કસ આવનારા દિવસોમાં ઉગ્ર આંદોલન કરીશું સાથે સાથે અમારી સાથે ઉમરવાના વડીલો આવ્યા છે એમણે તારીખ એકત્રીસ ત્રણ બે હજાર પચીસના રોજ એટલે કે બે દિવસ પહેલાં ક્યાં ગેરકાયદેસર માટી ખનન ચાલતું હતું એ અટકાવવા માટે એમણે ચાર ટ્રકો અને એક પોકલેન પોલીસને સોંપી પોલીસે રાતોરાત એને છોડી દીધા તો શું એવું થયું કે પોલીસે રાતોરાત છોડી દીધા એટલે આવા ગેરકાયદેસર જે કન્સ્ટ્રક્શન કંપની જે માટી ખોદી છે અઢાર કરોડની એના પર પણ કાયદેસરની કાર્યવાહી કરવામાં આવે ઇન્દ્રાણા વિયર ડેમની નીચેથી એમણે જે મટીરિયલ ઉઠાવ્યું છે એમની પણ માપણી કરીને દંડ ફટકારવામાં આવે એવી અમે બધા માંગ કરીએ છીએ અમે એસપી સાહેબને એક એક મુદ્દે ચર્ચા કરી છે અમને નર્મદા જિલ્લો આજે પોલીસની કામગીરી શું છે ભાઈ શાંતિ સલામતી સુરક્ષા અને કાયદો વ્યવસ્થા જળવવાની આ તો પોલીસ તૂટી પડી છે ગરીબ લોકોને ટાર્ગેટ કરે છે શોષણ કરે છે એટલે મેં કીધું બધી પોલીસ એવી નથી ઈમાનદારીથી બી કેટલાક લોકો પણ અમુક અધિકારીઓને રાતોરાત લાખોપતિ બનવું છે એવા લોકો બધી આવી કામગીરીઓ કરે છે અને અમે જ્યારે પણ એમને વાત કરીએ એટલે કહે છે કે ઉપરથી સરકારનો આદેશ છે ત્યારે ભારતીય જનતા પાર્ટીના તાઇફાઓ કરવા માટે નર્મદાના લોકો પર આ દંડ ઉઘરાવતા હશે એવું મને સ્પષ્ટ લાગે છે